गम के गाना मन में बोल साझे से कहत लो का होला दिल के दर्द ओनली फॉर ब्रोकन हार्ट, ओनली फॉर ब्रोकन हार्ट, सिर्फ टूटे हुए दिल वालों के लिए। तो ये गीत जौन गाए हम केकरा निक लगी, ये गीत निक लगी जे पढ़ल लिखल होई, जवानी में केहू से प्यार कोइले होई, धोखा देले होखे ना तो धोखा खइले होखे, ओकरा गम के गीत निमन लगी। बहुत वो आदमी के ठीक ना लगी दिन भर भैंस खियौले बड़ो साजी का पाल धारा में चल जाला ना, ओकरा खातिर एजुकेशन अलग स्टोरी दोनों तरह जीवन में आइल हुई तब निमन लगी। गायब हम तहर आंख मुदा जे ध्यान चल गइल दूसरा जगह इहे दे दहला तारा भाव त बहुत गाना हम देखत कंपोज कइल बा दो तीन गो लइके लइ जान तनी कौन हो कि तेरे प्यार में मैं मर जावा, तेरे नाम ये दिल पर जावा, हमें ना भुलाना साजन, हमें ना भुलाना, दूर नहीं जाना ये बाबा, दूर नहीं जाना। यह धोन है बाबा कंपोज बाबा रहो हमने के उम्र के हो खब नु लामा चौड़ा देह भी घर तो स्मार्ट हो खब बहुत कुछ कहना हो राउर लाइन चलत रहे कि ना बाबा, कहना हो लाइन चलत रहे कि ना रहे कोई कोई जगह कहियो बाकी ना रहे, कहियो बाकी ना रहे कौन चली कौन बात ना कहियो बाकी रह जा। दिलदार आदमी देखी जीवन में कुछ हो नहीं खे, अरे सोचत हो कि हम गरीब बनी फलनिया धनिक बड़े, तरोवा के हाथ गोड़ भगवान निमन दल बड़े तो जीवन में कुछ हो नहीं खे, अपना परिवार के संग चैन से रहता रहो, खाए के मिल जाता दोनों बेरा, तारा से सुखी की हो नहीं खे। जितना देखा तारा VIP गाड़ी पर घूमे ला लोग डरे अंगी ना लगे लोग, जरा संगवा 10 नल राइफल घूमता उनको डरे अंगी ना लगे कोनो दुश्मन के मार मत दे, कौन राइफल वाले के भाग मत जाओ। गृहस्थाश्रम में इतना खुशी के अच्छा रुआ के 5 करोड़ रुपया गवर्नमेंट दे दे ले के 5 करोड़ तो का करबो, अटे चाउर नु खइबो, केवल मुनिया के रोटी बनइबो आ सोना के भात बनइबो। पागल इंसान के लिए पैसा बहुत कुछ है लेकिन सब कुछ नहीं है, तारा जिए के ढंग चाहिए। अपना जीवन पर को पछतैनी ना, नीचा झांक के देखियो तारा जहाँ बाढ़ होता है सपना खातिर लोग सपना बना के जा ताकि वो स्थान पर पहुंच जाती है। दुखी बड़ा बुखार होता दुखी होता रहो तो जाके PhD में देखो न कहीं कहीं PMC में पटना चल जा, कोई गो निम्न देह वाला बाढ़ कहा तो टंगरी है पर से उड़ी गइल बे एक्सीडेंट में तो कौन जाने कहे 2 फारा भइल बा भीतरी के बरमज लोग तो पका के खाए वाला बेहतर जे होवे। ऐसे दुखी ना इंसान को होक चाहिए, कहबो हंसत रहबो तारा से खुशी के हो नहीं के। अब 5 करोड़ जमा कइला बड़ा मुंह थुथुर जस लटकावले बड़ा कहा हो 15 साल बियाह भइले भइले एगो छुछुनरो के बच्चा जन्म नहीं कइले ले भाई। प्रकृति में खुश रहबो कहीं खुशी मिल जाए, खुश रहबो तो